नमस्कार प्रणाम। कैसन बा जा रहा सब? उम्मीद करती हैं कि रउआ सब अच्छा हो। हम भी अच्छा बानी। और अभी हम जा रहे हैं एक प्यारा सा दूल्हा के गारी गीत सुनावे। अगर रउआ सब चैनल पर नया हो तो चैनल के सब्सक्राइब कर दीजिए और कमेंट में बताइए कि रउआ सबके हमार गीत कैसा लगल और रउआ सब कहाँ कहाँ से सुनता जा। ABCD पढ़ैया दुल्हा पढ़ा हो ना पवला हो पढ़े हाथ के कितबिया दुल्हा लिबहु ना पवला हो हाथ के कितबिया दुल्हा लिबहु ना पवला हो। ABCD पढ़ैया दुल्हा पढ़हो ना पवला हो हाथ के कितबिया दुल्हा लेबहु ना पवला हो हाथ के कितबिया दुल्हा लेबहु ना जनला आंगन में साली सब खड़ी हिंदी झारस हो उनकर जा बाबा दुल्हा